संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। संगवारी हो, जैसे कि आप मन के बहुत दिन के रिक्वेस्ट रहिस हे कि दीदी ते ह अपन माटी के बर्तन ला कहाँ से लेथस, कहाँ ये ह बनथे, आप ह हमन ला दिखाहू, ऐसे कहिके, है ना। त आज फाइनली मैं आप मन बर ये वीडियो ला लेके आ हूँ। हमर गाँव में जहाँ बनथे, वहाँ मैं जाके बढ़िया से आप मन बर वीडियो बनाहूँ। त आओ संगवारी हो, आप मन ला भी लेके मैं ह वहाँ चलत हूँ, जहाँ से मैं ह अपन कड़ाही ला, कुकर ला, सब चीज ला लेके आ हूँ, है ना। बहुत दिन से रिक्वेस्ट आत रहिस हे कि दीदी हमन ला कहाँ मिलही। आप मन के एरिया के ला तो मैं नहीं जान सकूँ, मोर गाँव म बनथे ये चीज ह, त मैं आप मन ला ले जाके दिखा सकथूँ कि का का बर्तन बनथे अउ कतका रेट में जो है मिल जाथे संगवारी हो सब चीज ह। त चलो फिर आप मन ह मोर संग में। उम्मीद है आज की वीडियो आप मन ला जरूर से पसंद आही, पसंद आही त लाइक करहू, शेयर करहू ज़्यादा से ज़्यादा, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब जरूर करहू। त चलो चलथन। त ए देखो संगवारी हो, हमन ह पहुँच गे हन कुम्हार के घर, हमर गाँव म। यहाँ का का चीज हे, आप मन ला मैं ह लाइन से दिखात हवं, जतका भी सामान हे, ओ सब चीज ला। त देखेव ना आप मन ह, शोरूम म रखा हे करसा, एकरा दिया, अउ सीजन के हिसाब से सब चीज ह बनथे, जैसे कि दिवारी आगे, नवरात्रि आगे, त सब चीज के सीजन रहिथे संगवारी हो, ओकर हिसाब से बनाए जाथे, पकाए जाथे, है ना। एकरा जो हे करिया वाले जो माटी के बर्तन हे, ओ सब चीज हवे। त एमे से मैं जे भी बर्तन ला पसंद करे हों, ओला जो हे दीदी अलग से निकाल के रखत जात हवे। अउ मैं ह ऑर्डर भी दे हों कि मोला थाली, कप, ग्लास अउ कटोरी, ये सब चीज सेट म चाहिए। त एकरा देख सकथो, दीदी बढ़िया से बर्तन मन ला निकाल के जो हे रखत हे। अउ मोर कोई से जो हे प्लान नहीं रहिस हे कि मैं जाहूँ त खरीद ही लूहूँ, ऐसे कहिके, है ना। त मोर मन ह तो आप मन ला पता है, ये सब बर्तन में बहुत ज़्यादा लगथे संगवारी हो। अउ कोई भी सुंदर चीज़ या माटी के बर्तन या माटी के कोई भी चीज़ मैं देखथों ना, मैं लेके जरूर से आथों। त दीदी के घर के ही झोला में मैं ह लेके आ हूँ। त एकरा देख सकथो, बढ़िया से एला साइड कर दे हे निकाल निकाल के। अउ एकरा तोपना रखा हे, जो कि माटी के बर्तन ला तोपे के काम आथे संगवारी हो। त साइज के हिसाब से एकरा तोपना हवे। त मैं ह छोटे छोटे ले हवं, त ओमन में छोटे छोटे से तोपना भी मिलिस हवे मोला। अउ कतका रुपया में मिलिस आप मन ला मैं ह बताहूँ, ठीक है ना। त काफ़ी सारा बर्तन जो है पके हुए हे अउ कच्चा बर्तन भी है। मैं आगे आप मन ला कच्चा बर्तन भी दिखाहूँ। त यहाँ से जो कड़ाही मैं ले रहे हूँ संगवारी हो, 40 रुपये के पड़े रहिस हे, तोपना भी वही 40 रुपये के आसपास के पड़े रहिस हवे। अउ जो छोटे छोटे से आप मन ला दिखत हे ना, अउ एकरा जो नीला कलर में है ओ गुल्लक, ओ मोला 40 रुपये के पड़िस हवे, 30 रुपये में मतलब दीदी मोला दे दिस हे, बहुत बड़े हे। अउ ये जो छोटे छोटे से जो बर्तन आप मन ला दिखत ना, वो 10-10 रुपये के मोला जो है दिस हवे। त 10-10 रुपये में ये बर्तन मोला मिल गिस हे, तोपना भी 10-10 रुपये के मिल गिस हवे। अउ एक ठन जो बड़े से आप मन ला एकरा बर्तन दिखत होही, यानी कि कलौंजी कथन हमन ओला, शायद वो 30 रुपये लगाइस हे। त ऐसे करके मैं बहुत सारा बर्तन लेके आ हूँ, मोला 100 रुपया के मिल गिस हवे। अउ कतका कन बर्तन मैं आगे आप मन ला दिखाहूँ। त ये देखो, मोर संग के देरानी भी है, है ना। त एकरा झोला में जो है डालत हे दीदी, ओकर बाद फिर मैं आप मन ला कच्चा बर्तन दिखाहूँ, यानी कि जेला बना के रखथे अउ पकाथे बाद में। त वही ला मैं पूछत रहूँ कि एला कतका दिन तक के आप मन ऐसे रख सकथव बनाए के बाद में, फिर कब पकाथव? त ओकर भी एक समय रहिथे, कहात रहिस हे, अगर समय से ऊपर हो जाथे त पकाए के समय तड़क भी जाथे, ऐसे कहिके। त भाई अपन काम ला अपन ही जानथे ना, जैसे ओकर काम हरे त ओमन ही जानथे। त कभी बनही ना त मैं आप मन ला चाक ला अउ जैसे बनाथे ओ सब चीज ला कभी वीडियो बनाए के कोशिश जरूर से करहूँ, काबर कि मैं बोल के आ हूँ, है ना। त जब कभी भी बनही मैं आप मन ला दिखाहूँ। त ये देखो संगवारी हो, कतेक बढ़िया तरीका से रखे जाथे, एकदम सहेज के अउ एकदम परहेज से, मतलब कहीं चीज टकराना नहीं चाहिए, नहीं त माटी के बर्तन भाई टूट सकथे। तेकर वजह से बहुत ही हिफाजत से एला रखना हे। त चलो मैं आप मन ला वो जगह ला दिखात हूँ जहाँ कच्चा माटी के बर्तन ला स्टोर करके रखथे दीदी मन ह। ये देखो संगवारी हो, दिखावत हवे कच्चा माटी के बर्तन ला जो है बनाए के बाद, हल्का से भंभाए के बाद ओला कैसे रूम के अंदर स्टोर करके रखे गे। एकरा कुकर हे, कड़ाही हे, करसा हे, जैसे कि अभी गर्मी के सीजन आगे त ये करसा मन बहुत बिकही, तेकर वजह से कच्चा वाले जो है बना के रखे। संगे में पकाए वाला बर्तन ला आप मन ह देख सकथव, यानी पकाए वाला करसा ला जो पक गे, लाल लाल हो गे, है ना। ये मन भी वैसे ही आग के भट्ठी में जाके पकही, अउ ओकर बाद ये काला कलर में पकही संगवारी हो, अउ ओह लाल में ही, है ना। त एमे शायद कलर मिलात होही, ऐसे मोला लगथे। त बहुत ही सुंदर लगिस जाके, बहुत सुकून मिलिस हे, एकदम बढ़िया, जो है देख के खुशी लगिस हे। अउ आराम से जो है 40 रुपया में, 50 रुपया में आप मन ला माटी के कड़ाही, माटी के कुकर 30 रुपया में साइज के हिसाब से ओकर जो है रेट रहिथे। त कइसे लगिस संगवारी हो, आप मन ह बताहू जरूर से। त चलो अब हमन चलथन घर, दिखा दऊँ आप मन ला मैं। तो देखे हो ना संगवारी हो, आप मन हा, आप मन ला मैं दिखाए हूँ बढ़िया से माटी के बर्तन कुम्हार के घर, है ना। अउ जो कच्चा बर्तन रहिस हे ओला भी पकाए जाही, पके के बाद में वो बढ़िया से पक जाही, जब खाना बनाए के लायक वो तैयार हो जाही। उम्मीद है आज की वीडियो आप मन ला पसंद जरूर आइस होही। अउ का का मैं ह लेके आहूँ, ये मन ला मैं ह आप मन ला दिखाहूँ कोई अउ नेक्स्ट व्लॉग में, है ना, का का बर्तन मैं ह लेके आहूँ वहाँ से तेला। वैसे तो आप मन ऐसे देख ले हो। त चलो फिर ये छोटे से एक वीडियो रहिस हे आप मन ला दिखाए बर कि का का मिलथे हमर गाँव में, का का बर्तन बनथे तेहा। कैसे लगिस वीडियो कमेंट बॉक्स के द्वारा बताहू जरूर लिख के, है ना। मिलथों आप मन से जल्दी एक नवा व्लॉग के संग, तब तक बर मोला देव विदा, नमस्कार।